महीना के प्रणाम बा, सब यूट्यूब फैमिली के प्रणाम बा। तो देखी पार्वती जी का कहतरी आ कैसे कहतरी भोला बाबा से। ठंडा तो गिरते बा, सबके लागता, पार्वतियों जी के ठंडा लागल बा। तो वो अपना भोला बाबा से कैसे कहतरी या कवना भाव में कहतरी कि खाली कहे खातिर पर्वत पहाड़